अचल भइल राजा जनक दरबार जी राजा जनक दरबार हल चल भइल रे नगरिया में राजा जनक दरबार जी चल भइल राजा जनक दरबार जे वीर हो तुड़ी हो न शिव के धनु हिया हो हाँ जे हो वीर तुड़ी हो न शिव के धनु हिया हो सीता डली है गरवा में हार जी हल चल भइल रे नगरिया में राजा जनक दरबार जी देखी ए बात के चर्चा बा मिथिला में सब नर नारी मिथिला के बात के चिंता में बाकी है भगवान इसिया के किस्मत में का लिखले बड़ा कौन फल मिली हेलो क्या हाँ और ये प्रतिज्ञा रहे राजा के तई बात तो प्रतिज्ञा के जो पूरा करी वही देखी बड़ा बड़ा राजा लोग जुटल बट लोग ऐसा प्रमाण मिलेला कि लंकापति नरेश वहां के जुटला नहीं लेकिन कहीं कहीं मिलेला कि वो शिव के धनुष तुड़े ना गई नहीं स्पर्श करके प्रणाम कर लेनी कि हमरा गुरु के धनुष है और हम तुरब ना इहो प्रमाण हमने के शास्त्र में मिलेला कहीं कहीं प्रमाण बाकी लोग इहो कहेला कि शिव के धनुष तुरे खातिर रावणो महाराज तमसल रहनी कि हम तुर दे तो दोनों बात बा तो तमाम लोग आइल बा लोग कैसे बा कि भूप सहसे दसए कहीं बारा अलगे उठावन टरही नटारा अब सब कोई लोग जाता धनोहिया के लगे अब बाहे समेट समेट के दादा हो दाद कबार दे और जाता लोग होने से देने से दांत चिरते जाता लोग होने से बस काम खत्म बा अरे बाप रे बाप ढेर लोग पहले अंगुरिया से उठावता लोग अरे हई तो हम बड़का 5 किलो हई हई तो ऐसे तो पता लागता कि भर मुट्ठी धरता लोग अरे दादा ना हिलल ताकतो बा लोग की तो गड़बड़ बात पर ढेर लोग देखता ना हाथ ना समाज जुड़ल बट देखे वाला कि दादा हो दादा ही कवन वीर तोड़िया एशिया के धनुष के तमाम लोग जुटल बा लेकिन धनुष टस से मस नहीं के होत भैया देखी बात हुए बाकी जेकरा किस्मत में जो लिखल रहेला फल के प्राप्ति ओकरे को होई जेकरा वंश में होई लेकिन जब धनुष टस से मस नहीं के हो तनी राजा जनक जे बाकी आक्रोशित हुए तड़े कहत रे देश विदेश के लोगों हम समझ गए नहीं कि धरती वीर विहीन बिया ए धरती पर अब कोई वीर नहीं खे लागत हमार सिया के शादी ना हुई माथा से पसीना चलाता एक बाप के एक बेटी के प्रति जन प्रतिज्ञा होता ए प्रतिज्ञा के बाद ऐसा लगता एह बात के जे बाकी
देखी जस्ट मैंने बड़ा अल्प समय में ये बात कोशिश बाबा लेकिन गलती हुई गलती गिरबो ना तो सीखबो कहाँ से का करबो लोग हम तो में कल थे रही कि कतनो गिरबो करे बाद भी ना छोड़ब राजा जनक आक्रोशित होतड़े ताजू यहाँ से निज निज गृह जाऊं लिखा न विधि देहि विवाह कहता लोग कि ऐसन बा कि लागत है कि बेटी के शादी ना हुई आतना बात लक्ष्मण सुनले बड़े जैसा अवतार कहना भैया जौना सभा में छत्री के लइका होके वो जहां हई बात कह कि उठा के जमीनिया पटक दी कि चखना चूर हो जाले। अब यह बात की जे बाकी उनकर गुरु वशिष्ठ बाबा क्षमा कर विश्वामित्र बाबा सुनले करे तो लक्ष्मण काम खराब कर दी बबुआ रुक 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 लागता ये आइलो हित देवा की गजन कर दी हम तो भगवान राम के गुरु आदेश करने की बबुआ राम राम हाँ गुरु आप दंडवत प्रणाम करते कि गुरु आदेश कल जाओ। गुरु जी का आदेश होता विश्वामित्र समय शुभ जाने बोले अति स्नेह मैंने बानी। विश्वामित्र बाबा सुंदर बात कहते कि बबुआ जाए अब इंतजार कैला के चूंकि समय बड़ी लिमिटेड बात हमने कुछ कुछ छोड़ियो चलते नहीं जा खाली आनंद लेके भगवान के नाम में इतना गोता लगिला के बाद ना हो रही अतने समुद्र बा कि अंत बा महाराज अनंत चीज बात कहाँ से कहल जाओ तो जितना कल जो उतना कमे बा लेकिन जहाँ से बा भगवान के नाम वजह से आनंद ले जाए कहा कि पूर्वक उतने प्रयास कर सकते जितना आवत अटे। तो भगवान राम अपना गुरु के चरण स्पर्श करते रहे और पहुंचते रहे जहां भगवान शिव के धनुष रखल रहता जाए को अग्रसर होते रहे। तब तक में जे बाकी देखी यहाँ एगो छोटा बात बा हमने के सीखे के चाहिए हर आदमी के जीवन में कि आजकल के लड़का आजकल के विद्यार्थी ठीक बा वो गुरु के गोरू समझता सन गुरु कम गोरू बेसी ठीक बा उ जबले शिक्षा लिया से तबले सर जी आना तोर बाद सार जी हई वाला हाल जो अब हो गइल बा भैया सिस्टम बिगड़ रहल बिया समाज के ये बात सच्चाई बा। हमनी के जौना समय पढ़ते जा चाहे तमाम जितना गार्जियन लोग बैठल बा लोग सब पढ़ले होई लोग स्कूल में गुरु के भगवानों से ऊपर के दर्जा बा दर्जा रहे दर्जा दियात रहे लेकिन अब भैया धीरे धीरे ही परंपरा टूट रहा बा। अब जे बाकी सर और मैडम में जहाँ बात आ गई ना मामला धीरे धीरे अब गड़बड़ हो रहा बा। लेकिन देखिए वही जगह भगवान राम अपना गुरु के चरण छुअतड़े अपना माता पिता के ध्यान करतड़े वो समाज में वो सभा में जितना लोग आयल बा सब करा के मन ही मन प्रणाम करतड़े और जे बाकी आगे बढ़त रहे। ओ जहाँ एगो गीत बाटे बाबा कैसे बा हाँ बबुआ जब वहां पहुंचत रहे भगवान शंकर के आराधना करते रहे बड़ा खुश बा लइका देखा हाँ एक जे बाकी भगवाने वाला लाइन पे चलत है। यही बीच में उधर सीता के नजर पड़त है भगवान राम पर। सीता भगवान सूर्य से हाथ जोड़ के
प्रार्थना करते रहे कि हे ईश्वर, हे प्रभु, हे सूर्यदेव महाराज, कि जवन लइकउआ ही आवत तड़े यही फल के प्राप्ति हो जाए के चाहिए। हवा अरे उगल हे सूरज बाबा हो, पैया परिले तोहार। उगले सूरज बाबा हो, पैया परिले तोहार। तोहरे उगलकाए बाबा हो, ओ खेलाय जो। जनम के दुखियाए बाबा, माई बाप नाम। जनम के दुखियाए बाबा, माई बाप नाम। ऐसन बरवा देते बाबा हो, धनिया देते हो। धनुषा के तोड़ते बाबा हो, अवधानी सो। बाबा हो, अवधानी सो। धनुषा के तोड़ते बाबा हो, अवधानी सो। कहत रही सीता ने भगवान से प्रार्थना करते रही कि हे सूर्य बाबा, रउआ से पूरा दुनिया जोर होला, इस सृष्टि के राउर प्रकाश देवेली ऊर्जा के स्रोत हैं रउआ। तो रउआ से आग्रह बा